डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। खतरा रहता सूरत देवरा घूरत रहेला। खतरा रहता सूरत देवरा घूरत रहेला। लहंगा उठा के रोज मुहूर्त करेला। कि हे गे लहंगा उठा के रोज मुहूर्त करेला। नए नए पलंग हमर तुरत रहेला। लहंगा उठा के रोजे मुहूर्त करेला। ये सखी लहंगा उठा के रोजे मुहूर्त करेला। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। दिया बाबू ताके रोजे घरे या कबरिया। भतरा रहता दूरे देवर लुटे लहरिया। दिया बाबू ताके रोजे घरे या कबरिया। भतरा रहता दूरे देवर लुटे लहरिया। ईसा जैसन जो बना हमर तुरत रहेला। शीशा जैसन जो बना हमर तुरत रहेला। लहंगा उठा के रोजे मुहूर्त करेला। हे गे लहंगा उठा के रोजे मुहूर्त करेला। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। लोहल जित सलेंदर मौका लेबे रोज खोज हो। कोहरा में दवा के हमके देवे डबल डोज हो। यादव गोपाल बिक्की मौका लेबे खोज हो। कोहरा में दवा के हरदम देवे डबल डोज हो। घोड़िया के नीचे हरदम हुरत रहेला। घोड़िया के नीचे हरदम हुरत रहेला। लहंगा उठा के रोजे मुहूर्त करेला। ये सखी लहंगा उठा के रोजे मुहूर्त करेला। बड़ा गंजन करेला ये सखी।